भजनेरो कार्यक्रम। वा, वा। कार्यक्रमेर पुटेलार काई कारण छ सेन मालम छ। अच्छा, अच्छा। आवडा भला तांडे माईती हमारो दादा ए लोकूती परलोकून गमन कीदो। वा। ए वात थे तो ए आवडा भला तांडे पर एक दुःखेरो डोंगर कोसळो। ओ दुःख माईती सावरते सावरते अबे कोणी आज 13 दन वेगे। तो और तेरवी पूजनेरे कार्यक्रमे प्रिया अखिल भारतीय बंजारा कवि, हमार गोरमाटी समाजेरो गाथा, जीवतो गाथा, असो बंजारा कवि हमार बाबूलालजी महाराज ए ठिकाणी पर उपस्थित छ। हमार समाजेरो भूषण बंजारा कवि हरिभक्ती परायण हमार अनिल महाराज काजळेश्वरकर ये सुद्धा या ठिकाणी प्रिय हजर छ। लगेच हरिभक्ती परायण हमारो मंगल महाराज ये सुद्धा थोडेच वेळ पोहोचवाळो छ। तो म कनाच तांडेर माई भजन बोलूनी, का तो भारतीय लोकूर सन्मान करणो लागच, उंदुर आदर करणो मार कर्तव्य छ। पण हमार विठ्ठल काका के लागो एक तरी भजन बोल करताणी वरे शब्देन मान देताणी म चालू भजन सुरुवात करेवाळो छु। एक भजन बोल्यो करताणी हमारो महान तपस्वी रामराव भगवान आणि ओ रामराव भगवानेरो शिष्य हमारो दादा श्वासे श्वासेर माई भगवानेर नामेन भूलो कोनी। जागे टकस तोणी मोठे भजने सारू मरेर आंग दी दनेती केरो, आर भजन मांडा रे, मोठे भजन मांडा, मोठे भजनेरो खूप काही प्रेम र बापू महाराज जीवन दोन। हा, बोलतो आयेनी तरी मंदिरे जान बेटो रन हाकारू कर। लोक काही काही टिंगल करो, हास, भजन बोलू केरोच। पण ओर आस्था वरून मालम र। अरे, अरे। तुकाराम महाराज को, अंतकाळी ज्याच्या नाव आले मुखा, तुका म्हणे सुखा, त्याचे पार नाही। मरतो मरतो एक जगदंबा, ए सेवाभाया, ए रामराव बापू, ए रामराव बापू, ए रामराव बापू, अन तळमळान को, को, को। शेवटन को सूर्यनारायणा, अब देख र देख। आतरा केतणी आकी मिचलिदो। सूर्य म्हणजे काही वरी आकी सूर्यच। सूर्यनारायण प्रार्थना करताणी आकी बंद कर लिदो। वा, वा। करताणी आज मारो सेवाभाया भगवान, मारो रामराव बापूजी वंदन केर छ। ए परमात्मा, तारे सामू जीवात्मा जो जीवात्मा शांती द आणि तार पगे कन जागा द अशी मागणी मांगेवाळ छा। वा। करताणी ए सेवाभाया, आज मार दादा तार पगे कन जागा द। करताणी केर छ, मन काही चायनी बाबाला दुसरो, मन दे दे, वेळ छे, वेळ छे। मन दे दे तारे पगेरो आसरो। मन काही चायनी बाबाला दुसरो, मन दे दे साई। मन दे दे तारे पगेरो आसरो। हो, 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 हो। आवाज खुलच काही? तार विचारेती। बोल सेवालाल भगवान की, महान तपस्वी रामराव भगवान की, बोल जगदंबे मातोश्री की, सती सामका माई की, अवतारी जेतालाल भगवान की। बोले बोले म्हणून अरदास करू करतो, पण तू किती मन दे दे स, मारे दादा दे दे स। हे मन काही चायनी बाबाला दुसरो, मन दे दे साई, मन दे दे सा, तारे पगेरो आसरो। तू मोतीमाळ तू कळाधारी। बोल भाई बोल। तारे हाते माई कळा सुतरेरी दोरी। वा, वा, वा। तारे बिना देवा दिसेनी दुसरो, मन दे दे साई। मन दे दे तारे पगेरो आसरो। मन काही चायनी बाबाला दुसरो, मन दे दे साई, मन दे दे साई, तारे पगेरो आसरो। हो, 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 ए सेवाभाया, ए मोतीवाळा, ए रामराव बापू, वा, वा, वा। तार भक्त हातेन तार पगेकन जागा देन, अतरीच मागणी मांगेवाळ छा का? तू मोतीवाळा, तू कळाधारी, तारे हातेर माई कळसूत्रेरी दोरी, तारे बिना कुण तारिय दुसरो। मन दे देच तारे पगेरो आसरो। तू सेवालाल, तू गोरमाटी। सुनो, सुनो। सारी दुनियान पुरारो बापू बाटी। सारी दुनियान एकलो पोसारो मन दे दे साई। मन काई छेनी बाबा दुसरो मन दे दे साई। हो, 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 ए बापू, तारे सामू मारो दादा आयो छ। मार दादान तार पगेकन जागा दे द। वा, वा। बाबा, तू सेवालाल, तू गोरमाटी। वा। सारी दुनियान पुरारो बापू बाटी। बाटी, बाटी। सारी दुनियान एकलो पोसरो। ओन दे देस, ओन दे देस, तारे पगेरो आसरो। मार दादार कस श्रद्धा ती मालूम छ? हा। पक्के गोरमाटी बापू तोन बलाव। भगतेरे घर मारो बापू चलो आव। वा, वा, वा। भगतेरे रोमे रोमे मा वसारो मन दे दे साई। मन दे दे साई। मन काई छेनी बाबा। ए सेवा भाया, तारो पक्को भक्त वेत्तो। वेत्तो, वेत्तो। जलद वचा। हा, वो तारो भक्त वेत्तो। वेत्तो, वेत्तो। भजन केरो छ। हा। पक्के गोरमाटी बापू तोन बलाव। बलाव। भगतेरे घर मारो बापू चलो आव। जरूर। भगतेरे रोमे रोमे वसरो। मन दे देस, ओन दे देस, तार पगेरो आसरो। जेर सारू केर सेवा भाया, का केर छ? काई? ए सेवा भाया, तार शक्ती काई छ लोक मालूम छ हमेन। अच्छा। तारे पुटेला रे बापू जगदंबी मोठ। हा, बोला, बोला। कोनी जलमरो असो धरतीरे पेट। तारे बिना देव दिसेनी दुसरो मन दे दे साई। कोण दे दे साई, तारे पगेरो आसरो। मन काई छेनी बाबा दुसरो कोण दे दे साई। कोण दे दे साई, तारे पगेरो आसरो। हो, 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 हो। ए सेवा भाया, हा। तार पुटेला रे याडी जगदंबी मोठ। मोठ। मार सेवा भाया सरीको जन्म कोनी ये धरतीरे पेट। वा, वा, वा। हमार बाबूलाल महाराज भजन बोलो छ, घणे बडे बडे दिटो सरकार। हा। असो ये धरतीर पेट कोनी जन्मेन आयो असो मारो सेवा भाया। वा, वा, वा। तारे बिना देव दिसेनी दुसरो। कोण दे देस तार पगेरो आसरो। जेर सारू केर छ। हा। भजनेरे माई सुभाष हाक मार। झिले सारू बेटे अशोक दिगंबर। ओ भाई। नाम लेता गाले गाले मा हसरो। कोण दे दे सा, कोण दे दे सा, तारे पगेरो आसरो। मन काई छेनी बाबा। कोण दे दे सा, कोण दे दे सा, तारे पगेरो आसरो। ओ, जेरे सारू सेवा भायाकन मागणी घाले। मार दादान तार पगेकन जागा द। मांगेर गरज छे, जागा मळगी ओन। वा, वा। हा, नाम लेता लेता जर मुखेर माई, हा, नाम रेंगताणी आतना ई देह मेलच। मेलच, मेलच। वो जागा नक्की निश्चित छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अन्य ठिकाणी सेवा भायान मेलो कोनी। वा। करताणी ये भजनी बढिया हमारो दुकानदार जगदीश थावरा राठोड इंद्री समती 51 रुपया देणगी आवछ। बाबा रे, ये तो एकच वातेर दुःख छ। हा। हो। माई कृपेती दुःख छ। अच्छा, अच्छा। पण शास्त्रजन्य दिटे तो। हा। उपजलेला ठेवा संपत असतो। वा। उगवलेला दिवस माळवत असतो। जरूर। आणि जन्मेन आव जको मनक्या जाणोच छ ना। अशा प्रकारे ती मार दादा चलेगो। वा, वा। पण, हा, आता से बेटे जन दुःख छ। अच्छा, अच्छा। पण विशेष दुःख, हा, हो, हमारी फुफी छ नी, हा, वो बेटीउन दुःख छ। अच्छा, अच्छा। बेटीन कशेरो दुःख छ? कशेरो? एकीच वातेर दुःख छ। हा। तुटगो आसरो सुनो दिसाचा मायरो रे, कमी गो बेटीरो आयरो। तुटगो आसरो सुनो दिसाचा मायरो रे, कमी गो बेटीरो आयरो। तुटगो आसरो सुनो दिसाचा मायरो रे, कमी गो बेटी। बुद्धी खायरो। आणि की मग गळो भेळन बोलून जरा। हा, दोन्ही गळो भेळून जरा थोडा। वाजच नाही। भजन केरोच। हा। तुटगो आसरो सुनो दिसच मायरो रे। कमी एगो बेटीरो आयरो। अबे तोणी। हा। बेटीन आऊ वाटतो तो। वा, वा। पण काई एगो? काई? जते तोणी रच बाबा याडी। आऊ वाट बेटीन घडी घडी। कोई भूको रे नियात खायो रे, कमी एगो बेटीरो आयरो। आसरो सुनो दिसच मायरो रे, कमी एगो बेटीरो आयरो। जते तोणी रच बाप याडी। हा, हा। आऊ वाटच बेटीन घडी घडी। घडी घडी। कोई भूको रे नी आत खायरो रे। कमी एगो बेटीरो आयरो। आता याडी बाप रतोळी खोडी बाटी खान चलेगी तरी बेटी। हा। सासरेम जान केवाळ छेई। केनी, केनी। आत कोई भूको रे नी खायरो बाबा। हा। अरे शिळी पाती खो। खो, खो। पण वो माया वेगळी छ, प्रेम वेगळो छ। हा, हा। जे सारू केर छ। हा। बाबा रे, बापेरी माया छ पेटेमा। याडीरी माया छ होटेमा। दोई जणारो रच बेटीन आसरो रे। आसरो सुनो दिसच मायरो रे, कमी एगो बेटीरो आयरो। बापेरी माया रच पेटेम। पेटेमा। याडीरी माया रच होटेम। वा, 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 वा। दोई जणार रच बेटीन आसरो रे। कमी एगो बेटीरो आयरो। जेर सारू केर छ। हा, हा। बाप चलेगो जर बेटीन वाटरो छ। वा, वा। काई वाटरो छ? काई? मायरेरी वाट लागा सुनी। अब खबर हमारी करी छेनी। गारो सुभाष बजाना रे, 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 रे। हुडगो आसरो सुनो दिसच मायरो रे, कमी एगो। काई को भजन? आहा। मायरेरी वाट आब लागे लागी सुनी। सुनी। अब हमारी खबर केनी छेनी। छेनी, छेनी। करतानी गारो सुभाष भजन रोयरो रे। कमी एगो बेटीरो आयरो। जना। हा। बाप चलेगो। वा, वा। बेटीन रोवणी आरी छ। जरूर। बाबा रे। हा। हमारी याडी अब ई दुःखी वेगी। वा, वा। ये बदलेर माई दुःख छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जना चारी भेने इरणान केरी छ, इरा। इरा। बाप चलेगो रे, आपणो बाप चलेगो। वा, वा, वा। ये मायरेर वाट सुनी लाग्यावाळी छ इरा। हा, हा। एकच कर इरा, हमेन भुलेस मत रे आब। मत, मत। मारो बाप तारे से हवाली घालगो छ। वा, वा। हमेन भुलेस मत। जरूर। बेटी काई केरी छ? काई केरी छ? ओ भाईन भेन केरी छ। हा। तू कुणासी देश मारे सारा बिरणी आई। तू कुणासी देश मारे सारा बिरणी आई। भेन भाईन केरी छ इरा। हा, हा। तो कती रेस वीरा, पण तार भेनेन भुलेस मत वीरा आव। वा, वा। दवाळी आवगी तो बाप केतो तो छोरीउन ला करतानी। हा, हा। कुणसी सण आवगो, पोळा पंगत आवगी तो क। क, क, क। आब तोन आठवण करेन देवाळो कोई छेई। छेई। करतानी इरा भुलेस मत। हा। आपणो बाप सेना छोडन चलेगो। ए इरा। मारी याडीने तारे हवाली घालगो। मारी याडी प ध्यान रे दे सारा वीरिया। तो कुणासी देश मारे सारा वीरिया। काई करोच भजन? हा। आपणो बाप सेन छोडन चलेगो। चलेगो, चलेगो। मारी याडीन तारे हवाली घालगो इरा। वा, वा, वा। ओ आपणी याडी प ध्यान रे देस रे विरणिया। दुःखी भेनेरी खबर लेस। जे सारू केर छ। हा, हा, हा। मारी याडी मारे दाते वासु। आसू। वा, वा। आज 13 दन हेगे आंकीम येवरेच आसू। आसू, आसू। ए वीरा। हा, हा। मार याडीरो आसू पुसेस रे विरणिया। भेनेरी खबर लेस। जे सरू केरछ। हा, हा। हा। बाबू आपण फुले नवगाव। करताणी याद ओरी घडी घडी आव। ओ वातेन ध्यानेम लेसारी। तो गुणासी देश। हो, हो, हो। याडी का 13 दने रोवरी छ? याडीन दुःख वेगो छ। वेगो, वेगो। कशेरो दुःख वेगो छ? हा। वो सुखेर आठवण कररी छ, आपणो बापू फुले नई वगाव। वगाव। करताणी ओरी याद घडी घडी आव। आव, आव। वो वातेन ध्यानेम लेस रे विरणिया। दुखी भेनेरी खबर लेस। हीरा भुलेस मत तार भेनेन। वा, वा। आणि याडीन अब कोई वातेर दुःख मत देस। मत देस। मार बापेन मार याडीन आठवण मत आये देस। वा, वा, वा। असो फुले नई रकाडेस। वा। आपणो बापा चार लोकुमा बेसातो। आपणेन शिकातो तो नानो मोटो नातो। वा, वा, वा। ओ बापुरी शिकवणे सारी रे। तो गुणासी रे सेवा रे सारी। हा, हा। आपणो बापू चार लोकुम बेसतो। वा, वा। आपणेन शिकातो तो नानो मोटो नातो। नातो। ए छोरा, हा। नानक्याती नानक्या रेणो, मोटेती मोटो रेणो, काकान काका केणो, मोटेन मोटबा केणो। केणो। अनो नातो शिकातो तो, हा। ए बापुरी सीख मानेस रे विरणिया। दुखी भेनेर खबर लेसा। करताणी अतरा बोलताणी आता महान महान कविया मेलेच, म कनास बोलण्यास पहिली बार बोल लिदो। हा। करताणी आतच थांब जाऊचो। हागे मारू रे दयालु तो ना यारो। जय सेवालाल, जय गोर, जय जगदंबा।